नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय। निरन्तर अनवरत रूपमा धर्मदेशना गर्दै आज 450औं भागसम्म पुर्‍याउन सफल धर्मदेशक श्रद्धेय विमलो स्थविर भन्तेलाई हार्दिक बधाई तथा कृतज्ञता ज्ञापन गर्दछु। कालेन धम्मश्रवण एतं मङ्गलमुत्तम। मङ्गलसूत्रको यस गाथालाई चरितार्थ पार्दै भन्तेले दिनानुदिन गर्नुभएको धर्मदेशना श्रवणको कारणले गर्दाखेरि सबैको मङ्गल भइरहेको भन्ने मलाई लाग्दछ। कोरोना कालको यस भयावह परिस्थिति, जुन बेला हरेक व्यक्ति यसबाट अछुतो रहन नसकेको अवस्थामा भन्तेको दिनानुदिनको प्रेरणादायी धर्मदेशनाको कारण सबैको मनोबल बढ्न गएको छ। वर्तमानको कुशल कर्म नै उज्ज्वल भविष्यको निर्माता हो भन्ने बुझी निर्भीक भई बाँच्ने हौसला मिलेको छ। भगवान बुद्धद्वारा देशित विभिन्न जातक कथाहरू, सूत्रहरू, गृह विनय, प्रेरक प्रसंगहरू, बुद्ध जीवनी, बुद्धकालीन घटना आदि इत्यादि देशनाको कारणले हामीले बुद्ध, धर्म र संघलाई अझ गहिरिएर बुझ्ने अवसर पाएका छौँ। अहिले भइरहेको मिलिन्द प्रश्न देशनाबाट हामीले हामीमा बाँकी भएका विभिन्न प्रश्न र जिज्ञासाहरूको उत्तर पनि पाइरहेको महसुस हुन्छ। हालसालै सुरु गर्नुभएको साँझ 6 बजेको अर्को कार्यक्रम मार्फत हामीले बुद्ध पूजा, परित्राण पाठ र ध्यान भावना गर्ने थप अवसर पाइरहेका छौँ। ध्यान भावनाका ज्ञानहरू अति सूक्ष्म तरिकाले बुझाई, अभ्यास गराई हामीलाई दान, शील, भावना आदि तीनैवटा मंगल कार्य गराउने अवसर जुराइदिनु भएकोमा श्रद्धेय भन्तेलाई पुनः एकपटक साधुवाद व्यक्त गर्न चाहन्छु। धर्मदान दिनेले दिएर मात्र हुँदैन, थापेर लिने विशाल हृदय पनि चाहिन्छ भन्नुभए अनुरूप सबैजनाको धर्म श्रवण गर्ने मैत्री चित्त उत्पन्न होस् र यसको धारण र पालनको कारण सबैजनाले आफ्नो र अरूको मंगल गर्न सकून् भन्ने कामना गर्दछु। र यो धर्मदेशना निरन्तर अगाडि बढिरहोस् र यस पुण्यको आनुभावले कोरोना चाँडै निर्मूल भएर जाऊन् भन्ने कामना पनि गर्दछु। र भन्तेको अग्रसरतामा निर्माण हुन गइरहेको त्रिबोधि विपश्यना ध्यान केन्द्रको चाँडै निर्माण सम्पन्न होस् भन्ने कामना गर्दछु। र अन्त्यमा कोरोनाबाट पीडित सम्पूर्ण व्यक्तिहरू यसबाट चाँडै मुक्त हुन पाऊन् र कोरोनाका कारण ज्यान गुमाएका, दिवंगत हुनुभएका सम्पूर्ण व्यक्तिहरूले सुगति र निर्वाणको प्राप्ति गर्न सकून् भन्ने कामना गर्दछु। भवतु सब्ब मङ्गलम्। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। वसपोल अरहन्त सम्यक सम्बुद्धयात वन्दना। अथे सदैव भन्तेयात नं वन्दना। विश्वय् फैले जुयाच्वंगु कोरोनाया कारणं जनमानसय् जुयाच्वंगु क्षतियात छुं भतिचा मलम यायेगु हिसाबं सदैव भन्तेपाखें देशना याना वयाच्वंगु फेसबुक मार्फत लाइभगु प्रवचन दु। उगु प्रवचनयात श्रवण याये दयाः जिपिं तसकं अहोभाग्य ताय्‌काच्वना। थ्व हे सिलसिलाय् वसपोल सम्यक सम्बुद्धं देशना बिज्याःगु 84,000 धर्मस्कन्ध दु। उकियात समय सापेक्ष ई कथं ल्वय्‌क विषयत छनौट यानाः श्रद्धेय भन्तेपाखें प्रष्ट बुझे जुइगु कना बिज्याःगु दु। उकिं जिपिं तसकं हे लय्‌तानाच्वना। झीसं स्यू थुगु कोरोनाया कारणं थौं झी थौं थः हे तापाना च्वनेमाःगु दु। थौं मनू जुयाः मनू हे झीसं मनू खनाः ग्याका च्वनेमाःगु अवस्थाय् झी थौं छेँय् छेँय् च्वनाच्वनेमाःगु दु। न झी थःगु ज्या याये खनाच्वंगु दुसा, न थःगु ज्या विशेषं झी गनं वने खनाच्वंगु दु। थज्याःगु इलय् झीगु मन अवश्य नं तनाव जुइगु ला स्वाभाविक खः। थुगु मन तनाव जूगुयात मलम तये थें सदैव भन्तेपाखें वंगु 2076 साल चैत्र 11 गतेनिसें गु भगवान बुद्धं देशना याना बिज्याःगु देशनायात थःम्हं फेसबुक मार्फत कना बिज्यात। उकिया प्रति जिपिं न्ह्याबलें सदां कृतज्ञ जुयाच्वना। थौं वसपोलं 2076 साल 11 गते सुरु याना बिज्याःगु गु प्रवचन खः, थौं 450औं भाग गु छ्यनाच्वंगु जुल। अथे हे हानं हानं थुगु प्रवचनयात निरन्तरता बियाः थौं 450 जक मखु, 500, हजारौं भाग तक नं छिनी धइगु जिमिसं आशा यानाच्वना। गुकिं यानाः थःगु मनय् च्वंगु विकारत नं झीसं चीकेत यक्व हे मदत जुइ धइगु भलसा कासें छलपोल सदे भन्तेयात थुगु प्रवचन बिया बिज्याःगुलिं छलपोलयागु सुस्वास्थ्य निरोगीया कामना यासें जि थन जिगु नुगः खँ क्वचाय्‌काच्वना। भवतु सब्ब मंगलम्। नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय। नमामि बुद्धं गुणसागरन्तं, नमामि धम्मं सुगतेन देसितं, नमामि संघं मुनिराजसावकं। सर्वप्रथम हामी सबैका शास्ता सर्वज्ञ तथागत शाक्यमुनि बुद्धलाई कोटि कोटि वन्दना। त्यसपछि भगवान शास्ताका धर्म ज्ञानहरू, धर्म देशनाहरू सबैलाई यो लकडाउन पिरियडभरि नै सबैको घर घरमा पुर्याएर हामीलाई ठुलो गुण लगाउनुहुने आदरणीय श्रद्धेय विमल भन्तेजीलाई पनि वन्दना। म जयन्ती तुलाधर, असन काठमाडौँबाट। हुन त भन्तेजीसँग प्रत्यक्ष भेटघाट हुन पाएको छैन अहिलेसम्म, तर पनि यो फेसबुक मार्फत उहाँको देशनाहरू सुन्दै जाँदाखेरि यस्तो नौलो मान्छे जस्तो पनि अब उहाँ लाग्दैन। सधैँ चिनिरहेको भन्तेजीहरू जस्तो लाग्छ। अब कुनै दिन भेट भइहाल्यो भने पनि म सायद चिनेको भन्तेजीहरूलाई जस्तो व्यवहार गर्छु होला। हुन त भन्तेजीले यो चैत 21 गते, 77 साल चैत 21 गते डिएबीमा प्रोग्राममा सबैलाई आमन्त्रित गरेकै हो। तर त्यो बेला पढेतीको इक्जाम परेको हुनाले चाहिँ नि आउन सकिएन। बिहान पढेती इक्जाम दिनु, अनि 10:30 सकिने भयो। त्यसपछि घर व्यवहार गरेर फेरि उता 12 बजे पुग्नुपर्ने हुनाले अलि अप्ठ्यारो भएर आउन सकिएन भन्नुभयो। भन्तेजीले जुन शास्ता, भगवान शास्ताका धर्महरूलाई यसरी घर घरमा पुर्याउनु, त्यो ज्यादै राम्रो हो। एकदमै सबैलाई लाभ दिन सक्ने यो लकडाउन पिरियडभरि आज त झन् अब 445 दिनको धर्मदेशना हुँदैछ। जहाँसम्म मलाई सबैले यो भगवान शास्ताको धर्मदेशनालाई विमल भन्ते मार्फत सुनेर धेरै नै ज्ञान लाभ गरेको अवश्य नै हुनुपर्छ। सुरुमा त मैले पनि यो श्रद्धा भावले नै सुनेको भन्नु पर्यो। अब पहिला पनि धेरै सुनेकै हो हामीले त, भगवान बुद्धको जातक कथाहरू यिनीहरू। अब भगवान बुद्धको यो जातक कथा भनौँ, धर्मदेशनाहरू भनौँ, जति सुने पनि नपुग्ने हामीलाई, हामीलाई मात्र नि सबैलाई भनौँ, जति सुने पनि आज मैले केही पाएन यो सुनेर भन्न नपर्ने, केही न केही त मन शान्त हुने, केही न केही धर्म लाभ त हामीले अवश्य गरेका नै हुन्छ। जति सुने पनि नपुग्ने, जति सिके पनि नपुग्ने। सायद हाम्रो जिन्दगी जान्छ होला, तर हाम्रो यो धर्मदेशनाहरू सुनेर, ज्ञान गुणका कुराहरू सुनेर कहिले पनि हामी सायद अघाउँदैन होला। अनि यो श्रद्धा भावले पहिला सुनेको धर्मदेशनालाई चाहिँ नि मैले कहिलेदेखि नोट गर्नु, टिप्न सुरु गरेको भन्दाखेरि, पछि थाहा भयो कि यो पढेती एक्जाममा पनि विभिन्न देशनाहरू, जातक कथाहरू चाहिने रहेछ। अनि सोही अनुसार वेशन्तर जातक, मलाई जहाँसम्म याद छ, वेशन्तर जातक देशना गर्नु हुँदाखेरिदेखि मैले यो नोट गर्न सुरु गरेको। अब यो फाइदा पनि फेरि त्यतिकै भयो। पछि पढेती एक्जाम हुँदाखेरि वेशन्तर जातक त मैले हेर्नै नपरेको, या भनौँ, हेर्न नपाएको, तर त्यतिको भन्तेज्यूको देशना सुनेर नै भरमा नै एक्जाममा काम आयो भन्नु पऱ्यो। र अरू पनि धेरै छन्, अब जस्तै धातु कथाहरू, धातु विभाजनको कथाहरू पढेती एक्जाममा एकदमै काम लाग्यो। त्यसै महासोत जातकहरू पनि धेरै राम्रो राम्रो जातकहरू उहाँले सुनाएर हामीलाई उपकार नै गर्नुभएको छ। जति सुने पनि नपुग्ने भगवान शास्ताको जातक कथाहरू, पूर्वजन्मको उहाँको सबैहरू, र सिद्धार्थ कुमार हुँदाखेरिको उहाँको वर्तमान अवस्थाको पनि सबै कुराहरू, सबै कथाहरू हामीलाई त्यतिकै प्यारो, त्यतिकै राम्रो लाग्ने, त्यतिकै ज्ञान गुण पाउने। अब यस्तो सबै चाहिँ नि फेरि विमल भन्तेज्यूले फेरि क्रम मिलाएर, सबै क्रम मिलाएर भन्नुहुन्छ उहाँले। क्रम मिलाएर भन्नुहुँदाखेरि झन् हामीलाई त सुनमा सुगन्ध भएको जस्तो भइरहेछ। अब हामीले यो बुद्ध शिक्षा पाएर बुद्धको विभिन्न गुरुमा भन्तेज्यूहरूबाट हामीले यही सुन्दै आएको छौँ कि दुर्लभ वस्तु भनेको के हो भन्ने कुरा। अब भगवान शास्ताको आगमन हुनु दुर्लभ, प्रव्रज्या भाग दुर्लभ, त्यस्तै धर्मदेशना सुन्नु दुर्लभ र यो बुद्ध शासन हुँदाखेरि मान्छे होइन। अनि अब कस्तो लाग्छ भन्दा हामी त धेरै भाग्यमानी। यतिका सबै कुराहरू चाहिँ भएको बेलामा हामी बस्नु परेको छ। हुन त हामीले भगवान् शास्तालाई प्रत्यक्ष दर्शन गर्न पाएनौँ, तर उहाँको सङ्गत हामीसँग छ र उहाँलाई प्रव्रज्या भाव भएका भन्तेहरूबाट हामी धर्मदेशना सुन्ने मौका पनि पाएका छौँ। हामी मान्छे भएर पनि जन्म भन्दाखेरि हामी त एकदम भाग्यमानी नै हो नि। सबैले बुझेको हुनुपर्छ यो कुरा त। हामी भाग्यमानी, धेरै नै भाग्यमानी। आज पनि मलाई भन्तेले यति दिनदिनै बिहान 9 बजे भने त विमल भन्तेको देशना आउँछ भनेर सबैले कुरिराखेको हुनु होला। अब यो लकडाउन पिरियडमा त एकदमै युटिलाइज भएको भन्नु पर्यो। अझ अब यति मात्र होइन, भन्तेज्यूले त अब साँझमा पनि परित्त सुत्तहरू भन्नुहुन्छ। अहिले त बिहान बेलुका 6 बजे सुरु गर्नुहुन्छ। अझ परित्त सुत्तको अर्थसहित भन्दाखेरि सबैले बुझ्ने भइ नै हाल्यो। अनि परित्त सुत्त कतिको हामीलाई चाहिन्छ, कतिको प्रभावशाली छ, कति शक्तिशाली, भगवान् बुद्धले पनि यसलाई कतिको मान्नुहुन्छ भन्ने कुराहरू देशना गर्नुहुँदा सबैले राम्ररी बुझेको हुनुपर्छ। अब यसको साथै अहिले त भन्तेज्यूले यो ध्यानको पनि विधिहरू सिकाउँदै हुनुहुन्छ। 3-4 दिन भयो जस्तो लाग्छ भन्तेले सिकाउनु भएको पनि। यो पनि सुन्दै नै आइरहेको छ। यसबाट पनि सबैलाई फाइदा नै हुन्छ होला। अब ध्यान गर्नेहरूको लागि पनि, ध्यान नगर्नेहरूको त सुरुदेखि बस्ने विधिहरू सिकाउनु भइरहेछ, सिकेको होला सबैले। यसबाट पनि फाइदा त सबैलाई पुग्ने नै भयो। र ध्यान बसेकोहरूलाई पनि फेरि त्यो रिभाइज गर्ने एउटा मौका पनि पायो नि कि ए, मैले बसेको ठिक छ छैन भनेर आफूले आफूलाई मूल्याङ्कन गर्नु पनि त एउटा आधार भएको जस्तो मलाई फिल भइरहेछ। भन्तेज्यूको सबै कामहरू एकदम राम्रो छ। आज त झन् 445 दिनको देशना हुने भइसक्यो भन्दाखेरि एकदम राम्रो, समग्र रूपमा धेरै राम्रो काम भइरहेछ भन्तेज्यूबाट। यो अब कुनै दिन यस्तै कार्यक्रमहरूमा भेट्ने मौका पायो भने त म यो भेट्ने कुनै अवसर पायो भने चाहिँ सायद गुमाउँदिनँ होला। यति भन्दै म आफ्नो सानो कुरा चाहिँ यहीँ टुङ्ग्याउन चाहन्छु। भवतु सर्व मङ्गलम्। नमो तस्स विभज्जवादी तथागतस्स। सम्यक सम्बुद्धप्रति वन्दना। श्रद्धेय विमल भन्तेज्यूप्रति नं वन्दना। अले थ्व लाइभ स्वयाच्वंपिं उपस्थित सकलसित नं ज्वजलपा, अभिवादन, मंगलकामना। थौं थ्व कोरोनाया महामारी भयावह रूपं फिज्या जुया वनाच्वंगु टाइमय्, मन आकुल व्याकुल जुइकाच्वने माःगु टाइमय् विमल भन्तेपाखें व मन आकुल व्याकुलया छगू धर्मदेशनायालि ठ्याक्क मन तये दय्क लाइभ प्रसारण यानाः दच्छि मयाक कन्टिन्यू जुयाच्वंगुलिं धाइगु दु, कालेन धम्मसवनं एतं मंगलमुत्तमं धकाः। गु छगू मंगलया ज्या नं खत, भन्ते नं धर्म प्रवाह याना बिज्यानाच्वंगु खःसा, अले मेगु छगू मन विचलित जुयाच्वंगु टाइमय् सम्यक सम्बुद्धया दुःखं मुक्त जुइगु खँत विधित भन्तेपाखें गु न्यनाच्वने दत, जिपिं तसकं लय्ताः। न्यनाच्वंपिं अप्वःसिनं अप्वः लय्तायाच्वंगु हे दु खइ। अझ थौंनिसें आः थुगुसी नं अझ भयावह जुयावनाच्वंगु दु। उकिं आः नं थ्व भन्तेपाखें निरन्तर जुयाच्वंगुलिं छुं थ्व कोरोनाया मन स्थिर शान्त यायेत छगू राहत वासः थें ताय्काच्वनागु दु। भन्ते नं थ्व धर्मदेशना याना बिज्यानाच्वंगु दुगु हे जुल। उकिं नं धाइ परियति पटिपत्ति पटिभेद धाइ। आः भन्ते नं गु परियति बियाच्वन, व स्वयां छगू तःथः च्वय् थाहां वनाः भन्तेपाखें छगू इलय् ब्यलय् छुं टाइमय् ध्यानया पति नं छगू माहौलत दय्काः, ध्यान नं छगू माहौल दय्काः, भन्तेपाखें शिविर चले याःबलय् स्यू छगू क्लिपत जिं न्यनागु नं दु। गु ध्यान च्वनीबलय् निर्देशन यायां भन्ते नं ध्यान तय्काच्वंगु पति। व नं, व छगू पति आः नं अथे छगू माहौल दय्काबिल धाःसा जिपिं तसकं यक्व लाभान्वित जुइ ताय्‌काच्वना। थुलि हे धयाः भन्तेपाखें गु थ्व सार्थक ज्यात निरन्तर जुयाच्वनी धइगु आशा यानाच्वना। भवतु सब्ब मङ्गलम्। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। म सबिना शाक्य पाटनबाट। निरन्तर रूपमा धर्म देशना गर्दै आउनुभएका श्रद्धेय विमलो भन्तेज्यूलाई सादर वन्दना। मिति 2077 चैत्र 11 गते कोरोना भाइरसको संक्रमणले नेपालमा लकडाउन गरिएको दिनदेखि सुरु भएको धर्मदेशना कार्यक्रम अहिलेसम्म समय मिलाएर सुन्दै आइरहेको छु। यसै क्रममा मेरो आफ्नो सानो अनुभव राख्ने कोसिस गर्दैछु। यति बेला मलाई नेवारी ज्ञानमाला भजनको एउटा गीत याद आयो। जिगु जिगु धकाः हाला जुल, छंगु धइगु छु हे दत। जिगु जिगु धकाः हाला जुल, छंगु धइगु छु हे दत। सिनावनेवं गन वन, थन सुं नं छुं नं ज्वना मवं। सिनावनेवं गन वन, थन सुं नं छुं नं ज्वना मवं। जिगु जिगु धकाः हाला जुल। यस गीतले भने जस्तै यस भवसागरमा जन्मेर झुटो सत्यलाई साँचो ठानेर हामी बाँचिरहेका छौँ। यसै क्रममा पुनर्जन्म र कर्मको फलको परिणामबारे धर्मदेशना मार्फत ज्ञान पाएँ र त्यस्तै बुद्ध कुनै अवतार तथा देवदूत नभएको कुरा पनि प्रष्ट भए। सोही कुराहरूलाई मनन गरी दान, शील, भावनालाई पालन गरी जीवनलाई सार्थक बनाउने कोसिस गर्नेछु। धर्मदेशनाको 449 अङ्कसम्म आइपुग्दा श्रद्धेय विमलो भन्तेज्यूको सबैभन्दा आकर्षण र सुन्दर पक्ष भनेको सरल शैलीमा समय सान्दर्भिक विषयवस्तु मिलाएर प्रस्तुत गर्नु हो। अन्तमा धर्मदेशनाको निरन्तरताको कामना गर्दै श्रद्धेय विमलो भन्तेज्यूप्रति हार्दिक मङ्गलमय एवं आभार व्यक्त गर्न चाहन्छु। भवतु सब्ब मङ्गलम्।